askari rongun kuriya diuma anhenuna emme edeve minbara fursatata fahivefa no nakami hagigate adi hame hemme duniyege gina gawmtoka askariyage dairayki emme boda jinsi hamhamka naga lefa onna e daira namas eives anhenuna kuriyarun hodidane dairakama e dairayenves anhenuna gawmo fahurveri koddevenekan miedu sabit koddini divirajyake qawmi difai baruge sergeant firushana tawfiq इंग्रेज विलातुगे रॉयल मिलिटरी एकेडमी सेनहार्ड के बेस्ट इंटरनेशनल दारिवर्का फिरुशाना होवुणकं मियति इल्दान कुरविकिन दियुमायकु मुळि सोशल मीडिया का मिनिस्टरुना हिसाबुन फिशकिन एम्मे आदायके रय्युतु मीहावेस अन्ननी एनाया मेदु फखुरु वेरिवाकं हामको एनाया हुट्टु मेन्नेति तावरीफुगे बस्ता ओस्सालमुं रॉयल मिलिटरी एकेडमी सेनहार्ट्स के कोहुगा फिरुशाना बैवेरवी हिसाबुन वेस फिरुशाना के लोदुन फेन्ना फखुरा उफावेरिकं फाहगा कुरवा मुळि दिवेहि गौमा खासको दिवेहि सिफांग एनाया मेदु फखुरु वेरवाणे कमा इंगेरेसी विलासुन राज्य खंडोलवाफा हुन्नवा सफीर केरन रोस्लावस फिरुशाने मरहबा देनेवे फिरुशाना के फखुरु वेर कामयाबिया गुलिकें एनाया मरहबा दनवा दिफाई वजीर अलुस्ताजा मारिया अहमद दीदी विदालवी फिरुशाने अटका मुळि दिवेहि गौम फखुरु विराकमशा रईस इब्राहिम मोहम्मद सोलिह के नमगया अदि दिवेहि रयितुन के नमका फिरुशाने मरहबा दनवा कमा ಮೇಗೆತರು ಮಿನಿಸ್ಟರ್ ಮಾರಿಯಾವಣಿ ದಿವೆಹಿ ಅಸ್ಕರಿಯಾಗ ಕಾಬಿಲು ಕಿತಮ್ಮೆ ಕಂಬಲೆ ಎಬತಿಪಿಕಮಶಾ ನಮವೆಸ್ ಮೀಗೆ ಕುರಿಂ ಅಂಹೆನುನ ಲಿಬೆ ಫುರ್ಸತ ಮಾದುಕ ಫಾಹಕ ಕುರವಾಫಾ ಮೇಗೆತರು ಚೀಫ್ ಆಫ್ ಡಿಫೆನ್ಸ್ ಫೋರ್ಸ್ ಮೇಜರ್ ಜನರಲ್ ಅಬ್ದುಲ್ ಶಮಾಲ್ ವೆಸ್ವಣಿ ಫಿರುಶಾನೆ ಮರ್ಹಬಾ ದನವಾಫಾ ಎಗುತುಂ ಫಿರುಶಾನಾಗೆ ಕಾಮಿಯಾಬಿಯಾಯಕು ಎಮೆಂಡಿಫಾ ಮುಳಿ ದಿವೆಹಿ ಗೌಮ ಫಖುರು ಇರುವಾಕಮ ಶಮಾಲ್ ವೆಸ್ ವಿತಾಳ್ವಿ इंग्रेज विलातुगे रॉयल मिलिटरी एकेडमी सेनहास्टगे तमरीनका फिरुशाना बैविरुवे फखुरवेरि कामयाबी होदीरु मी एकेडमीगे तमरीनका दिवेहि अंहनको बैविरुवे फुरतम फहरुका फाहका कुरंचेहे अनेकಳು इंग्रेज विलातुगे रॉयल मिलिटरी एकेडमी सेनहास्टकी मिलिटरी ऑफिसरों तमरीन कुरा आदि लीडरों तरबियत कुरा दुनियेगे एम्मे दुवस्वी आदि एम्मे शरफरी मुळि दुनियेगाविस मिरोगुं एम्मे मती दरजागा गुणालेवेने एकेडमीये मि कामयाबियाकु मियदु सर्जेंट फिरुशाना ए साबित कोद्दिनी फुर्सतु होदा दीफिनमा गोंजेहुं कितम्मे बोडवियस अंहिणुवेस गौमी कंकमुका फस नुजिहेणकं गौम फखुरवेरे कोद्दिनुमुगया गौम खिदमे कोद्दिनुमुगा अस्करी रोगुंवेस अंहिणु तफातु नुकुरेवेणकं हकीकतुगावेस अंहिणुना वाणेकं दिवेहि गौम के इतुरुं सर्जेंट फिरुशाना ए फवाल दिनी दिवेहि अस्करियाගෙනං सर्जेंट फिरुशाना तौफीका हकीकतुगावेस तौरीफ हग्गु आदि मिफदा कीतेम्मे दरिने तिबेणकं वेसियगिं